सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17वीं बिहार विधानसभा लेल चुनाव आयोग जारी कयलक कार्यक्रम। 243 विधानसभा सीट लेल 1,06,526 मतदान केंद्र पर 7,29,27,396 मतदाता अपन मत के प्रयोग करतन। मतदान 3 चरण में संपन्न करावल जाइत। पहला चरण 28 अक्टूबर, दूसरा चरण 3 नवंबर और तीसरा चरण 7 नवंबर के होय। वोट के गिनती 10 नवंबर के कयल जायत। वोटिंग के समय 1 घंटा बढ़ा देवल गयल है। अब वोटिंग सवेरे 7 बजे से सांझ के 6 बजे तक होयत। बिहार विधान परिषद के 8 सीट लेल चुनाव 22 अक्टूबर के करावल जायत। चुनाव आयोग एगो स्लोगन देलक है, वोट करें बिहार गढ़ें, आओ कोरोना से खुद को बचाते हुए लोकतंत्र को जिताएं। देश भर में कोरोना मरीज के संख्या 58,97,117 तक पहुंच गया। अबले 93,374 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 48,36,162 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,75,898 तक पहुंच गया। अबले 881 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 1,61,510 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। गायक एसपी बाला सुब्रमण्यम के कोरोना से मौत हो गया। वो 6 भाषा में करीब 40,000 गाना गैलन है। हिंदी फिल्म एक दूजे के लिए, सागर, साजन, मैंने प्यार किया, हम आपके हैं कौन में उनका गाना आज भी लोग गुनगुनाहत। बिहार के मुख्यमंत्री और राज्यपाल के Z+ सुरक्षा के साथ ASL सुरक्षा घेरा भी प्रदान कयल गेल है। चुनाव से पहले मुंगेर में पकड़ल गेल हथियार के बड़गर खेप। अनंत नाग में मुठभेड़ में 2 गो आतंकी ढेर हो गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,26,03,763 तक पहुंच गया। अबले 9,89,981 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 2,40,48,380 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोरोना के चलते मंद पड़ल अमेरिका में चुनाव प्रचार। चीन में 16,000 मस्जिद ढाहे के जानकारी भेटाइल है, बाकी चीन ई बात से साफे इनकार कर है। राणा कपूर के लंदन में 127 करोड़ के फ्लैट ईडी जब्त कर लेला। गया जिला के 10 विधानसभा सीट पर पहला चरण में 28 अक्टूबर के वोट डालल जाए। एकरा लेल 2 अक्टूबर से नामांकन शुरू होए। मास्क न पहने वाला से अबले गया में वसूलल गए 11 लाख रुपया। कृषि बिल के खिलाफ विपक्षी पार्टी सड़क पर उतर के कैलन विरोध प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। दिल्ली कैपिटल आईपीएल में चेन्नई सुपर किंग्स के 84 रन से हरा दिलक। दिल्ली कैपिटल के तरफ से पृथ्वी शाह जड़लन अर्ध शतक। आईपीएल में सबला तेज 2000 रन बनावे वाला भारतीय खिलाड़ी केएल राहुल बन गया। बायर्न म्यूनिख सेविला के 2-1 से हरा के जीतल सुपर कप। फ्रेंच ओपन में दर्शक के संख्या 1000 तक सीमित कर देवल गए। पाकिस्तान वेस्ट इंडीज करतन न्यूजीलैंड के दौरा। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, तेज पानी बरसल है, 72 घंटा के अलर्ट है। अब आज भर कल भर बदरी रह सके, पानी बरस सके। और चली चली अपने सभे से निहोरा, बाहर निकलथिन मुंह और नाक पर मास्क लगा के निकलथिन। सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।